टीचर की अपॉइंटमेंट नॉन लोकल टीचर की अपॉइंटमेंट अपना हक छीन के लाएंगे इंशाल्लाह। हम अपना हक छीन के लाएंगे इंशाल्लाह। पाजिल अमूमन तहसील फलांगार रंग चौक के द फलांगार APC मशरानों और आम अवामों पर तहसील फलांगार के द नॉन लोकल टीचर पर ज़द इख्तिजाजी मुजाहिरा उकड़ा और द नॉन लोकल टीचर खिलाफ नाराबाजी खुमुकले हुआ। नॉन लोकल टीचर की अपॉइंटमेंट नॉन लोकल टीचर की अपॉइंटमेंट द मुजाहिरीन वेना वा ची द तहसील फलांगार अवामु सरा द डेरे मुद्दे दासे जुल्म शुरू दे और उस पके द नोरो डिस्ट्रिक्ट और तहसीलों हलक पर तालीमी इदारों के जमुंग पर पोस्टों नौकरे कवी और जमुंग द तहसील फलांगार तालीमी याफ्ता जवानान बेरोजगार गर्जी पदा मौका द APC मशरानों पखपलो खबरों की उवैल नन कम द एहतजाज शो यकीनन द 2014 नवाला दत चपड़ांगा के कम द गवर्नमेंट पॉलिसी दा द 1 स्केल नवाला 14 स्केल पोरे खास कर एजुकेशन के पाई के बद अगजे खलक अपॉइंटमेंट दा गोई कीगी और द बद अमर गजम कौम सारा और खास कर तहसील फलांगार से कम जुल्म शुरू द एजुकेशन पमत के पाई के कम द नॉन लोकल टीचर अन राजी द अर्यो तहसील अवदल तराजी उस कम द एहतजाज द कौम रिकॉर्ड को द टोल APC पार्टी रिकॉर्ड को द मशरान रहती द कशरान रहता आगे बारे कुछ उस कम ईटा बने टेस्ट शेवे दे पागी की द्रे कसान ची कम दी आगा लेबर असिस्टेंट थे PhD दे और जूनियर क्लर्क थे दागे खिलाफ एहतजाज दे कौम दा फैसला उकड़ा कम द रवान द पोलियो मुहिम दे मंग बदागे मुकम्मल बाइकाट को सो पुर जुंगा द मसला नहीं हुआ शेवे आई पर बदा कौम द पोलियो बाइकाट के हुकम ची एजुकेशन इदारी दागे बम बाइकाट के दुमा खबरदार ची दलता कम द पुलिस दखलांदोजी दा मंग खपल डिस्ट्रिक्ट लरू मंग खपल इंतजामिया लरू पागे बानी मंग मक्के में एहतजाज करे नो पक्कार द जुंगा इंतजामिया मंग पदी बानी मखपल जाती तौर मा सिटीजन पोर्टल तमा शिकायत करे ची कम पुलिस आगा द खपल जिम्मेवारी सरंजाम की दादा किस ऑलरेडी मंग गटलम दे पकोट की द मुतालिबे खबर तासो करे जमंग दा मुतालिबा दा ची दा कम नॉन लोकल हक दे वापस ले खपल खपल कंसर्न तसरुन ते वले शी जका ची द एजुकेशन डिपार्टमेंट खपल पॉलिसी मौजूद दा मंग दा नो ची मंग खपल खबरी मनु मंग वही एजुकेशन दी खपल पॉलिसी बानी खपल अमलो की आगे पॉलिसी लांदे बा दलता ची कम नॉन लोकल हक रागरी आगे खपल तसरुन तो वापस लरशी दागिन अलावा बलदा सिगार बोशी ची कदा जमंग मुतालिबात न मनले शु नो ऑलरेडी मंग ऐलान करम दे ची 27 बानी द कम पोलियो कैंपेन दे दागे जमंग बाइकाट थे बल्कि द टोल प्लांगार जका दानन कम ऐलान शुन दा टोल फाटो पर मुतफिका तौर बांध करे दे टोल पाटो करे मंग सर जमंग मशरान मौजूद दी जमंग ची कम मालकान से बांध आगा मंग सर मौजूद दी जमंग यंग कुलम मंग सर मौजूद दे टोल पर मुतफिका तौर बांध दा फैसला उकला कि जमंग मुतालिबात न मनले शु नो मंग बा द रवान पोलियो मुहिम नम बाइकाट को द आगे सरा सरा मंग बा द खपल ची कम एहतजाज दिला बदवाम वर्को दा बा मुख्तलिफ चौकुनो की बा द एहतजाज जारी तहसीलों बई मंग बा द स्कूलों जमंग कम बची दी जमंग कम माशुमान दी जदाना वालम ची आगु लास्ट मंग कलम वाखलू खु मंग बदी त मजबूर शु ची बजाय द कलम वर्को आगु मंग कलम वाखलू आगु मंग लास्ट की कोदाला वर्को लास्ट को बेलचा वर्को चागज बिदारी की दा टेम जवले खराबम दा बारा मंग लका द हुकूमत दा योजल बिया मुतालिबा को द मुतल्लिका इदारों मुतालिबा को जका दा गवर्नमेंट हम दे गवर्नमेंट मुतालिबा को इंसाफ गवर्नमेंट ते इंसाफ पनुम बंद रगल आगे तम पकार जमुंग सर इंसाफ की जगह जमुंग कम मिनिस्टर एजुकेशन मिनिस्टर दे आगे तम पकार जमुंग नजर सानियो की दे गरीब आवाम नजर सानियो की मंग सर द बचो रवैयो की दाने मंग एहतजाज बानी मजबूर की और मंग पर स्कूलम बन को मंग पर BHUs हम बन को मंग द पोलियो नंबर काटू को हालांकि हुकूमत दा वाड़ी या इदारे दा वाड़ी मंग दा मजबूर की मंग 27 तारीख डेडलाइन वर करे 27 पूरे कम सर मुज़ाकरात वनशु जमुंग खबरे व न माने रशवी न मंग 27 बानी द पोलियो बाइकाट ची कम मुहिम रवान से बन दा गनम बाइकाट को टोल APC दल तشتره دغه مشران شته فیصله په دې وکړه چې حکومت ته پکار دی چې زمونږه احتجاج ته باقی مجبور نکي او زموږ مسلې حل کړي. مونږه په دې وخت د حکومت وخت نه کوم چې مشران دغه د ډیماند کو دا جایز خبرې دي چې خپل استادان دلته غوي کوم مونږ دلته دي زموږ په سکول کې تعینات دي بعد چې هغه فل فور ختم کړل شي الار شي دي زنه او نمبر 2 خبره ده چې پولیس ګردي باید چې په تانه کې کیس کیږي په علاقه کې کیس کیږي چې تانه هغه مشر یا DSP یا DPO یا پلان خبري د بعد مرګه هغه ته یا څوک وای یا څوک نه وای د هغه ځنارځي ته کې ګرځي مونږه بل خبره دا کو چې مونږه FCR نه مانه مونږه په PK کې ځان زمکول غختل هغه مونږ چې کوم معاهده شوی هغه نه حکومت انحراف وکړه هغه شی مونږ سره ونه چلید نو باید چې دا سکار حکومت وکړي چې زموږ مسلې حل کړي چې دا حل کړي نو ان شاء الله سکونو باندې
اسپیټالونه بندي، سړک به بندي، هر څه به بندي. چې هغه یو دلته کې پولیس ګردي ده، پولیس راځي او هغه دلته کې چافي وي. او دریم نمبر دا چې محکمه شماریات او اداره د چې هغې بله ورځ سروې کړې ده او هغه سروې چې کوم دی په هغې کې د پړانګار نیم پړانګار پرېښی دی. نو زمونږ دا درې مطالبې دي په هغې راوتي یو. موږ د دې دپاره راوتي یو چې زموږ کم حق دی، که هغه نوکري ده، که هغه سکول دی، که هغه نور ادارو کې زموږ کم حق د تحصیل پړانګار کېږي، نو هغه دې زموږ خپل قام ته خپل تحصیل ته میلاو شي. مونږ ته خپل چې زمونږ کوم حق دی او هغه مونږ ته نه میلاویږي، نو بیا زه په سرکاري سکول باندې څه کوم، بیا په سرکاري اسپتال زه بیا په روډ باندې څه کوم. په کار دا چې کوم ډیټ دوی ورکو د احتجاج د دې نه مخکې دی هغه کوم افیسر چې دی هغوی د دې مخنیوي وکړي، ځکه چې دا زموږ د ماشومانو طبعي ده. هغوی زیاته کړه که چېرې را روان 28 تاریخ پورې زموږ مسلې حل نه کړی شوې، نو د تعلیمي ادارو سره سره خپل ماشومانو لبا د پولیو ویکسین ورکولو نه په مکمله توګه بایکاټ کوو او په مختلفو ضلعو کې به تر هغې احتجاجي مظاهرې کوو تر څو چې موږ ته زموږ خپل حق نه وي میلو شوی. د کیمرمین اسد علي سره محمد صدیق، رنګ چوک، تحصیلي پړانګار.